गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा। अबेनु हमार हरिभक्त परायण संदीप महाराज वसोज, हरिभक्त परायण आदरणीय मांगीलालजी महाराज, ये खूप सुंदर आचे विचार आपणे समोर व्यक्त किदे, आचे तर ते आपण सांभळे। तमार हमार माईती जाय हुई जीवात्मा, जेनेर तेरवीर निमित्तेती कार्यक्रम छ, नामदानेरो कार्यक्रम। हा, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा मायबाप, सोडवेना बंधू पाठची बहीण, सेजेची कामिना दूर राहे, सोडवेना राजा देशाचा चौधरी, आणिक सोयरी भली भली। भली भली। करतानी कोई छड़ायवाळो छेनी। मौत केनी टळेवाळ छेनी, मौत आने पर वैद्य और धनवंत भी कुछ नहीं कर सकते। वाह, वाह। और मौत के फरिश्ते रिश्वत नहीं लेते। कि जना मौत आव जना केरी शानपणो चालेनी। ओर सारू जतलक जीव छ ओतलक प्रेमेती रिला, आचो वागला, ईज एक प्रकारे तमार हमार सेती मोटो फायदो छ। का तो जीवन एक प्रकारे, जीवन ए शब्देरो अर्थ सरळ सरळ पाणी वच, पाणीन तम कतराई कैद करो, ओर जायरो मार्ग धुंडलच। वसो आयुष्य कतराई आची व्यवस्थारे माई जगो तरी आयुष्य एकदम समाप्त वच करतानी। हा, आजो रे, आजो जाईवाळा, ए धर्मणी विमान केरो बाळा। आजो रे, आजो जाईवाळा, धर्मणी विमान केरो बाळा। ए आजो रे, आजो जाईवाळा। बाबा। ए धर्मणी विमान केरो बाळा। आजो रे, आजो जाईवाळा, धर्मणी विमान केरो बाळा। ए आयु केगो गोरून तू, गोरमाटी देख वाट। वा वा, बोला। तारे बिना सुनो छ रे, गोरूरो सारी थाट। ए तारे बिना हमेन रे, कुण तारी आंग। वा। घर घर शैतान छ, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय। आजो रे, आजो जाईवाळा, बाबा। धर्मणी विमान केरो बाळा। हा, मनक्या भूलगोच वोरो धरम, करेन लागोच खोटे करम। तोन बलावाचा भाया करन, आजो रे हमेन लेजो तारन, हे लेजो तारन, हे लेजो तारन। हे आजो रे, आजो जाईवाळा, धर्मणी विमान केरो बाळा। हे आजो नी सेवा भाया रे, खोटी आई वेळा। ए भिया बोला। कलियुगेरो काळ छ, मत को प्रभु टाळा। वा वा। आजो नी सेवा भाया रे, गुण हम तारो गावा। वा, वा। तारे बिना हमेन रे, कुण बचाव, अब कुण बचाव, अब कुण बचाव। आजो रे, आजो जाईवाळा, बाबा। धर्मणी विमान केरो बाळा। हा, याडी बाप आत दिने जलम, औलाद सारी वो बेटी भुलन, जीवनेरी कीमत छेनी मालम, आयो तो वसो ऊ जारो वलम, हे जारो वलम, हे जारो वलम। ए आजो रे, आजो जाईवाळा, धर्मणी विमान केरो बाळा। कलियुगेर काळ छ सेवा भाया, एर सारू तोन ध्यान कराचा। वा, वा। याडी बाप आत दिने जलम। हा, वा। औलाद सारी ऊ बेटी भुलन। हा, हा। जीवनेरी किंमत छेनी मालम। वा, वा। आयो तो वसो जारो वलम। जारो वलम। जसो आयो तो वसो चले। वसो चालो। हा। सेती श्रीमंत याडी बाप जगेर माई वो छ की जेर औलाद पगे कना तणी बेसती वे आणि याडी बाटी खालती काही बा तोन आचो लागच की ये वातेर जर खबर बातमी देती वे, हा, तो सेती श्रीमंत याडी बाप छ वो जगे माई। वा रे वा। छनी? हा। टाइम केरी सारू थांबेनी। थांबो कोनी। हा। आचे आचेन वाट लगा दिनो, राजान भिकारी, भिकारीन राजा बणायेर ताकत टाइमेर माई छ। टाइम है। वोर सारू समय मत गमावजी, समय तो बलवान होता है। टाइमे टाइमेर फरक छ ना म्या। हा महाराज। छोरा जर घणो आचो गर्भेम पोसागो तो 7-8 किलेर जन्मेन आव जावचू। तोन कुण को 7-8 किलेर आवजे? 7-8 किलेर आवजे, तोन कुण को? कतरा किलेर आव? 1.25 किलेरो। हा बा। येरो होज करन केरो छु बाळ्यारो। हा, 3 किलेरो, हार पे ना? तांडरी जे 3 किलेर। घर जान मोज। घर जान सवार तागड़ा लन मोज। 3 किलेर छ रे छोरा। अरे तांडरी, तांडरी। बेन जाय दो। 1.25 किलेर हो चा 7-8 किलेर हो। हा। ओन मटामेल करेर आपणेन जमच के? आपणेन जमेनी महाराज। पच? वो लाडकी भेन बेटी। वो बरोबर वटा मेल करस, आपणेन जमेनी। आपणेन जमेनी। हा, देखे गिके जर जाईस। हा। तो रिक्स लेरच छे। का? अरे बाल बच्चा लुळुक पुळुक रच, तुटपुट गो तो कुण भरन द? जेर पेक्षा वोन दूरती टाटा कर द। मिलेंगे 1.5 साल के बाद। I am going to home. काही बच्चे। मग घर चालो। तो हा। येईन के 12वी शिकून तू। देख। वटामेल करे आपणेन जमेनी। सुरुवात, सुरुवात। सुरुवात। पण छोरा जना 1.5 वर्षेरो, 2 वर्षेरो वे जाव, अतरा सुंदर दिसावच। एक number smart. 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 अबालीज I am going to home केरो तो। हा बा। अन तो स्मार्ट कोनी आरो? आणि सुमार्ट। अब वोन कोई वटालच? कोई चुमलाच। अभी छोरा देखू लारती बेटो छे, वो देखू। हा, कत बेटो? वो लाल टी शर्ट वाळे लारती बेटो छे। वो काई? कतरा सुंदर छे। बाप, कतरा बढिया बाळ्या देख। बेटा चुमूच तोन पण बेटेस। भजन वेसताणी आतच रेस। वोन कोई वटालच? कोई चुमलाच वोन। कुणस अवस्था छी? ई बाल अवस्था छ मा। बालपणेर माई कोई वटाल? कोई वटान, कोई चुमलाच। जवानी माई? जवानी मी चुमरेच। आ? आ? जवानी मी चुमरेच महाराज, जेर जेर हिशोबेती चुमरेच। मारी याडी तो मार मुंडो करे चुमलच बा। आये, बाळ्यार याडी चुमरी कोनी कच बा? केरो चुमन काले। तमेन चुमच के लागन, मारी याडी का कोन चुमती मन? तोन केन चाव, तार सासू छू। म केन आयो छू आज हो ना? काई? मार सासून म को तम बाळू आय की चुमते जाव, नाराज रच छोरा। अन वोर याडीन चुमी तो? वोर बापेन केन आयो छू। काई? म को तम तरी चुमते जाव आब बुढ़ापे मा। अन वोर बाप बी न चुमो तो? दोईवेन एक एक गाल पकड़। कुण कुण? तू न म। बालपणेम कोई वटाला? कोई वटान, कोई चुमला। जवानी माई? जवानी मी चुमरे, जेर जेर हिशोबेती चालूच। बुढ़ापे माई? आ बुढ़ापे महाराज वोन चुमाच कत? म्हणजे? जाबडा। कत? टायमिंग छू। हा? अब जे बुडो डोकरा वेगो वोन पछतायेर काम छेनी। वोन काई पछतायेर, वोन चुमेवाळा चुमगे बाळू। हा। डोकरा। हा। अन जे अभी बारक्या बाल बच्चा येन घमेंड करेर काम छेनी। हा, येन शेंबूड तो आया तो तू कोई चुमेन। टाइम छ। प्रत्येक वाते। बुडे मनक्यान बालपणोई मळो तो जवानी बी मळी। अब ये छोरार बी आंग जवानी बुढ़ापो वाट देखताणी बेटोच। जीवन चक्र छ संधि प्रत्येकेन छ। प्रत्येकेन। कोई ये संधीर सोनो बणा नाको। वा रे वा। कोई ये संधि सामू ध्यानच कोन दिनो। हा वा। कोई संधीर वाट देखताणी बेटोच। हा। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला। सब चला चली का सब चला चली का खेला। खेला। कुण रेगो करनात रेवाळ छा, एक लार एक सारी वेन जायवाळ। जायवाळ छा। कतीतरी जीवनेन एक प्रकारे आची दिशान ले जावा, आचे मार्गेन ले जावा। वा रे वा। हा, आपणो आदर्श आचो रकाडा, आपणो संस्कार आचे रकाडा। वा। ईच सेती मोठ वात छ। हा वा। विचार जर करिया तो आपण संदीप महाराज आवाली केना की बाप काई छ बा। हा। तो याडी बाप काई छ, ई हमेन एक डोकरी की, की हम काई आवलादे सारू वेला कर मेले छा। घणा, घणा। ए बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रा। ए बुलावो काई दीवानो रे। ए याडी बाप मिलो खादे बीतो जमानो रे। आहा। बुलावो काई दीवानो रे। ए बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे। चालू छे। प्रिया मदन प्रताप जाधव, रंजना मदन जाधव, कुंडलिक मदन जाधव, प्रियंका कुंडलिक जाधव, बालाजी मदन जाधव, ये पूर्ण परिवारे सामुती 100 रुपया। आरुष, आरुषी छ का आरुष? आरुषी, आरुषी अरविंद राठोड नागझरी, येने सामुती 21 रुपया, धन्यवाद। आरुष, सॉरी, हा, आरुष, आरुष अरविंद राठोड नागझरी, येनेर सामुती 21 रुपया, धन्यवाद। वसोज हमार संदीप महाराजे सामुती, हमार नामदेव महाराजे सारू 51 रुपया छ, अन ढोलकी वादके सारू 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अन मन नच बोलो तो। हा बा, अन मैं भी न रो तो। हा? हा, मन चाहे नी। हा। तो बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे। भुलगो दीवानो। आपणेन दोईन भुलगो। थांब तू आयस हमारा। त्याचं वो मुंबईती भकम लाय तू कळ काढ। तो बाप दादा मिलो खादे जावच कार्यक्रम मोटो मोटो पण अतरा घराणो करच। हा, आप तो लाल बाल छ तारो। तो बाप दादा मिलो खादे बीतो जमानो रे। भुलगो दीवानो। भुलगो काई दीवानो। हा। डोकरी केला बेटा मिलो, मिलो वो धान्य वेतो मिलो। हावा, हावा। की जेन ढोर बी न खाव। हा। वोन खाताणी हम आवलादेन पोसेचा। पोसेचा। आजेर काळ तो खूप स्टँडर्ड छ। आजेर काळेन चॅलेंज छे महाराज। तार छोरार एके वर्षेर फी कतरी भररो तू शाळेर? 60,000। सात। सात कोनी, 60, 50 अन 10। 60। 60 काई? हजार। 60,000? हा। 60,000 कचोन? हाऊच। हा, 60,000। अरे 60,000 नी रे, हा। 60,000। भररोची। तार छोरान लेन गाडी आवच। स्पेशल। शाळेर। शाळेर। एकले छोरान एक गाडी। एकले नाही रे, ओ बंदेच रचन ओम छिजावर। हा, बरोबर। हा। लेन आवच नी। स्पेशल। तू एकांद वेळा तार घरेती तो गाडीम बसारेस लग छोरान ले जायच की तू? घर जर रो मग एकांद वेळा, तो मग ले जाऊ छो। पण तार घरेती तो गाडीम बेसेस लग कतरी कोणा मुंडो चुमीची तू छोरारो? महाराज, वन चुमतो ले जावणा आज। हा? आती वती चुमतो चुमतो ले जावणा आज। म्हणजे? बेटा चाल, पुच। बेटा चाल। कुकरन चुमीची तू? चुमतो, चुमतो। मुंडो कुण चुमीच छोरारो? मुंडो कुण चुमीच? बेटा चाल। चुमतो, चुमतो, 25-30 वेळा चुमणू लागच। जना नट नट शाळेम जारोच। बेटा चाल। पुच। ठीक छ बा। तार याडी बाप तो एकांदा मुंडो चुमन शाळेम बाट लगाय काई? बाप, कसे चुमणून गिमणू रे। गोदडी म्हैस ढोबळातीच कुटते ते डोके डोकरा। ओट बेसराम उठ, शाळा भरागी। ओ शाळेत आणि कुटतो ले जाव मा डोकरा। हा। मग चुमतो ले जारू। म्हणजे फरक देख तू, फरक। कुटतो ले जाव। कुटतो ले जाव शाळेर ओरंडा जाणे। आणि ओरंडार माई पग नाके की न नाके बाळू। हा। की मास्तर असे कुट रे। जेन मालम जात। ये दनवेत ते? अरे घणे खराब दे। तार छोरान 60,000 म काई काई मळो शाळे सामुती? ओन चार dress. Dress. Dress म्हणजे एक पॅन्ट आणि कपडा। हा। ओन कच ड्रेस। हव, कळरोच बनवी म्हणे। कळगो न तो? मन कळगो। मार भाषा कळच न तो? तार भाषा। हा। येणून मत कळेल। मन कळावं लागत नाही तर मन कर येणू सगळे आता। काई तार छोरान एक शाळेर कतरा ड्रेस देरेस? चार ड्रेस। वा। हा, वजी बूट। बूट। बूट कंपनीर छ मारा। कुणसी? सुप्रोट। कुणस? स्पोर्ट। अरे कंपनी शेती पाहिजे रे। ए, स्पोर्ट्स कच्छू। हा, उजी स्पोर्ट। उज तू केरो जे स्पोर्ट। बरोबर। One tiffin. Tiffin double खानार छ महाराज एवढा। पाणीर बॉटल। डायरेक्ट चुंगीवा मुंडे माई। दप्तर। दप्तर मोटू पतलूर शिकारोच। जो बेटा शाळा मत शिक पण येन तरी देखन बेटर। लेन आयवाळ गाडी। वत्ताणी छोडन जायवाळ ओर याडी। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। छोरा वदेनी। कतरी व्यवस्था छोरार? टकाटक। तू शाळेम वेतो जना तोन शाळेर कतरा ड्रेस वेते? मन कसे ड्रेस रे, एकच ड्रेस। उई शाळेम मोळो माळो टेरी काटेरो। हा। ओनच मार याडी सांजणा धोना क म मस्त ओर इस्त्री करू। कुकरन? लोटा मांगार घालू। सुरू। कुकरन? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। लोटाई परन वर लार लार कपडाई चलो जा। गुंडी कतरी र कपडान? पाच। पाचच रच। पण पाच कलरेरी र मारी। का? पाच कलरेरी पाच। का? मग गुंडीच खा जाऊ। मार याडी ढुंढुंढन लावन कुणसी सीट दच। पॅन्ट। पॅन्ट तो घणो जोरे रे। म्हणजे? मार पॅन्टेन लारती दी एसी रूम र। म्हणजे ई काई एसी रूम? पॅन्टेन एसी रूम लगावच काई? अरे, ई 5 star hotel AC room छ। म्हणजे? लारती थिकडी वेत्ती दी, ओमाईन थंडगार लारेर बागडा भावा उगर। आश्रम शाळेर बाटी घाले रो, बगर तेलेरी सट निंद आव। लारेर बागडा पण थंडगार हवा। करतानी तो वदन आज बागरेच। वो तो बागरेच। हा। बेकार रे महाराज, घणे। हा, एक दन मास्तर शिकारो शिकारो आयुष्यम पेली वणा दोयवेन आंगेर बाकडा बेटे। अहो, आंगेवाळा गैरहजर, मग आंग तरी बेटा एखाद वेळा। दोयवेन बेसगे, मास्तर शिकारो शिकारो न अचानक वाळवंट शब्द आवगो। जना मास्तर विचारो, वाळवंट म्हणजे काय? ई आयुष्यम पेली वणा हात ऊच किदो, मी सांगतो म्हणे। मास्तर कला, सांग। ई हुबो रोन लगेच मको, बरोबर केस नी तार सोबत, मनई आचोच बोलो कुठंच। मको, मास्तर तू बरोबर अरे केस। उत्तर मालम छ मको। जना ई हुबो रोन केन लगो, वाळवंट म्हणजे ज्या डोंगरात उंट जास्त असतात त्याला वाळवंट असे म्हणतात। अतरा कुटो मास्तर। अतरा कुटो, जना नाम्या वो बाकडार आंग तो सरकल शेर लारेर बाकडार आंग, मको चालनी। मास्तर भालो कुट। हिंदीम लखन रच नी, हिंदीर पेपर आय की ओम लखन रच, दो चार पंक्तियों में उत्तर लिखें। अब काईची प्रश्न खरो तूच का? दो चार पंक्ती म्हणजे बा दी चार ओळी माई लको। हानू जैव ऊक सरळ उत्तर छ, हाईच वर प्रश्न, दो चार पंगत लिखें। म्हणजे काई लको तू? पंगत लको। कुणसी? मको पेल पंगत, मको रामा काका घर की पेल पंगत। दाळ पोळी की। दाळ पोळी भाजी सदा लक मेलो मग। दुसरी पंगत जय काकार घरे, ये राहुल्या घरे। वर घर रोडगार पंगत। हा नी, बंदी पंगत लक नाको मग 25-30। जाय मग। तो मास्तर कुठं का कोनी? वर रिझल्ट आबा हमेन लारे वणा मालम पडो। दन चले गे रे, हरद आवच रे वात जुनी, झडी लागू कर, घरेरे माई आऊ कर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदेम लेताणी। वाह। वो दन वेत्ते। हा। झडी लागू कर, घरेम पाणी चू कर, अन याडी बालबचान गोदेम लेताणी सुके कोपराम बेसताणी। रातभर काढा। रातभर जागन काढती ती, हा। दन वेत्ते। हा, हा। ये चालू विषय प्रिया ज्ञानेश्वर उत्तम जाधव, कविता ज्ञानेश्वर जाधव, गोपाल ज्ञानेश्वर जाधव, जयपाल ज्ञानेश्वर जाधव, येने समुत 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा। वसोच लिंबाराव खीरा नाईक राठोड 21 रुपया, गजानन यशवंता जाधव 21 रुपया, करण विनोद राठोड 11 रुपया, रक्षंता भाऊराव राठोड 11 रुपया, दीपाली भाऊराव राठोड येने समुत 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी। हा। ए बाप दादा मिलो कादे बीतो जमानो रा। ए बीत गे वो दन हरद रेगी वात। ए भूखे पेट काढते ते कोनी दन रात। ए दी दी दन तारो मारो भूखो रेणो रा। ए दन चले गे धुरे धुरे मा। ए कोनी मळे नवे कपडा पेरेर। ए लोकुन देख मानेम पछताणो रा। हो। ओर सारू भिया कधीतरी हितेरी वात छ, साधू संत केरेच मानते चला मान जावा। हा, हा। ओर माई फायदोच। फायदोच। साधू संत कैक सालेती काई देरे? हा, सल्ला देरेच महाराज। सल्ला। कीर्तनकार, भागवतकार, ये काई देरे समाजेन? सल्ला देरे। सल्ला देरेच। हा। साधू संत लखताणी मेलगे, काई दिने? सल्ला दिने। सल्ला। आपण काई देरे? आपण बी सल्ला देणू चालरोच। आपण बी सल्ला देरेच। हा। बळजबरीच करू। दादा, म्हणून कन नाही कधी देवाचं। आता काही तू पिचाच पकडली तो। खतरनाक वसुली अधिकारी तू। कठीण छ भाई तो। तो कधीतरी ध्यान दा। अब आपण काई देरेचा? सल्ला। सल्ला, सल्ला सारी घणे महत्वेर छ बेना। सल्ला चावच महाराज। अब ई घर छ। हा। ये घरेम दाळ कना रांधेर छ, कशेर रांधेर छ, कुकर रांधेर छ, येर चिंता कोण करिया? घरे माईर बोडी। हा, थांब जरसेक। तू गचप गचप बोल। हा, ला पण गचप ला। कुण दाळ रांधेर विचार कुण करिया? घरे माईर बोडी करिया। सासून टेन्शन लेरो। सासून टेन्शन लेरच छे। भारेर ओरंडाम बाज नाक। वा। लुळुलुक, लुळुलुक टांग हाला। हा? बाज नाकेर कळगो, बेसेर कळगो, टांग को हालार? लुळुलुक, लुळुलुक। आणि ऑर्डर करनी तू जागे पर। बोडी दाळ सिजे सारू। हा। मेल दिनी हंडीर माई। मेल दिनी महाराज। मेल दिनी। हा। दाळ सिजे सारू मेल दिनी न ऊ चलगी वर सोबताने कन तांडेम बेसेन। चलेगी। सासू आई। हा। सासू आई। म काई केरो छु, ओने कणा देश दो तम। हमारी भजन कोनी वे, अन तमेनी कोनी सांभळे तू। जेर पेक्षा देश दो ने एक कणा जाय दी। खटच का नाको। हा, लो, फटाफट दो। जेच जे दे दो। हा। संदीप पोरे सर हमार कंती लेतो तू। तो हा। ई दाळ सिजे सारू मेल दिनी, ऊ सोबताने कन चलगी न डोकरी आई। आई महाराज। डोकरी आई न देखी याडी दाळ घणी बणार सिजरीच कला, पण यम नूण नाकेच क न नाकेच। हा। डोकरी लाई नुणेर भरणी। आणि ठला दिनी नूण। नूण ठला दिनी। हा। डोकरी नाक दिनी तो नाक दिनी, ठीक छ। नाक दिनी। डोकरान काई काम छ? आयो महाराज डोकरा। डोकराई आयो लकडी टेकतो टेकतो न ऊ ई कला दाळ घणी बणार सिजरीच भा कला, पण यम नूण कोई नाकेच क न नाकेच कला। अब हांडी केरी नेमका ठलान गेच न वजी तू आयो काई? ऊ ई आतरा ठलायो। हा। हांडीच भर नाको। फोल। पच I original director. पच आई महाराज बोडी। दाळ घणी बणार सिजरीच कला याडी, पण म यम नूणच कोनी नाकी। हा, हांडी केरी ला, तूच कसेन थांबी जाव, ठला। ऊ ई नाक दिनी, स्वयंपाक तयार वेगो। हा। डोकरा आयो, डोकरा कला भा भूक लागरीच। डोकरा तीन बाटी चुरो। तीन चूर मेलो। पण निरा नूणच रांध मेले, दाळेर पतोच छेई। दाळ डायरेक्ट बुडे भेट। पहिलोच कोळ लिदो डोकरा, मुंडेम नाको, जसी नाको वसीच होटो फेक दिनो। हा। लकडी वटायन डोकरीन धुंडरो। बरोबर वर लायसन होल्डर धुंडरो। बोडी कसेन चालच वर? दूर ती चली आरी ती डोकरी, याते तीच बरकाय डोकरा। हा। मरेन चाली कला, तू मिना दी मिना मर जायची। हा। वय वेगी पण तरी दाळेम नूण नाकेर अक्कल छे। बाप। जना डोकरी वोते तीच बरकाय कला, आवाज बंद। आवाज बंद की जसी जी डोकरार मुंडी हेट। आतरा को नूण नाकी चु कला, मन खारो कु हो? कस काई वेगो? बोडी कला, म ई आतरा को नाकी चु, खारो कु हो? हा, पण डोकरा गचप बेटो वेरो। ओन मालम आपण आतरा ठले मिले चल। ज्यादा रिक्स लेन पुरी नी। डोकरा कला जाय दो, तमार बरोबर छ, आकार मारो झुकगो तो दाळ हुग्गी तो हुग्गी। हा। अब दाळेन करो कला बाजू। अन मस्त ठेसा वाटो कला मरचारो। ओती खावा। हा। आवडी की 1 टकेर दाळ जर बना शानपणो, बना विचारेर जर आपण शानपणो किदो तो दाळ हुग जावच। हा। आवडा भलो समाज बना सल्लार कु चालिय? कसेन चालिय? आवडा भलो, आवडी भली मोठमोठी संघटना बना सल्लारी कु चालिय? चालेनी। सल्ला शिवाय काई छे? सल्लागार वेत्तो अर्जुन, सल्लागार वेत्तो कृष्ण भगवान आणि सल्ला लेवाळो वेत्तो अर्जुन। हा। देवाळो लागच कृष्ण सरीको, लेवाळो लागच अर्जुन सरीको। हा। हारी हुई बाजीन जिकायेर ताकत सल्लागारेम छ, पण सल्लागार मजबूत लागच। लागिय। हा, ये चालू विषय पर या पृथ्वीराज जाधव, IB officer, Ajay राठोड, कायची फ्रेंड, हा, शिवाजी राठोड, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वसो संतोष, सुनीता, मयूर, आराध्या चव्हाण हता, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। लोकेश अंकुश पवार 51 रुपया, अक्षरा अंकुश पवार येने सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि माया कर्तव्य यश दिया, कमेम बरकत दिया, उन्हें हजाराती दिया। हा। नागोराव धेना राठोड, ई बापुरो मोटो जमाई, येने सामुती 101 रुपया। अनिताबाई, बापूर नानकी बेटी, रेवाळ मुंबई, येनेर सामुती 101 रुपया, धन्यवाद। म हा, म वोन केरो छु काई याडी ला करतानी। लावू छु का, तू बोल। मन के आशा पर जाऊ। आतरा डेरिंग घेतला तो तो मत ला रे लोकू कोणती रे। तो ईज एक प्रकारेरो। हावा। तो ईज केर छ की कधीतरी सल्ला वा, वा। महत्वेर छ सल्ला, याडी बाप देते वे, कोई देते वे सल्ला। हा। महत्वेर छ करतानी। हा, देख लिदे संसार सारी, देख लिदे। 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 ओ मतलबेरो यार सारी देख लिदे। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। ओ जते लगू तार चाल कमाई, ओते लगू तार वच बाई बाई। जते लगू तार चाल कमाई, ओते लगू तार वच बाई बाई। पच, पच, पच खुश रच परिवार सारी देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी देख लिदे। हा, जते लगू तार माई ताकत, ओते लगू जग दच तोन साथ। बोला। जते लगू तार माई ताकत, ओते लगू जग दच तोन साथ। ए भिया। पण कोई आये नी पार सारी देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी देख लिदे। देख लिदे संसार सारी देख लिदे। मतलबेरो यार सारी देख लिदे। वा वा। देख लिदे संसार सारी देख लिदे। सब देख लिदे। काई छ आता आपणो? काई छे? काई छे नी। कति काई छे? हा। अरे संसार, संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर। अरे संसार, संसार दोन जीवाचा विचार, आधी दुःखाला नकार मग सुखाला होकार। अरे संसार, संसार खोटा कधी म्हणू नये, मंदिराच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये। अरे संसार, संसार जसा कपबशीचा घर। बशी बसे आरामशीर, कप फिरे गर गर। हा? ई संसार महाराज कपबशी नाहीच। म्हणजे? ओ लार बेटी जे बशीच। आणि येच सिंगल। म्हणजे? देख, चाया पिलदे बशी कॅबिन, सिंगल भार लटकते रहणारे। लटक बेटा। मळनेर वेला। मळनेर वेला सिंगल। 8 दनेर 8 दन हटकरन कोण लारो? ई सिंगल लावच। हिशोब? हिशोब बशी पूछच। बुमला भूले आयो। हा। पाणी आरो कोनी, सेवा भायार मंदिरेम जान भंडारो कुण कबूलो? बशी। भंडारो किदो कुण? सिंगल। कते ती ला बेटा? 500 लोकुर स्वयंपाक कुण बनायो? ई सिंगल बनाय महाराज। 600 लोकुन खायेन कुण बलायो? बशी। आळीच पकडलच। काकी डिगरायस, मार घर परबाती पंगत। फुफी डिगरायस, हे परले तांडे माईन ई आई घर। भूको कुण रो? भूको सिंगल। खोलार ती खोडी ती। छोरा शिक्षण चालू छ, बँकेर कर्जो काढन कुण लावा? ई बाळ्या, ई बी सिंगलच छ, एकनी सिंगल तार हुड्यांग। छोरी वायान आवगी, सावकारे कनती 10 रुपया टक्का ती पिसा काढन कुण लावा? ई आब्या। सावकार बी कोनी देरे, बँक पिसा कोनी देरी। हा। घरे पर्या लोन कुण कर? लोन म फायनान्स कुणसी कराचा महाराज आपण? फायनान्स एक छोडून मग। कर्ज ज्यादा वेगो। हा। बँक वाळा नोटीस दे मेलेन लगे, सावकार गाळी देन लगे, फायनान्स वाळा घर आयेन लगे, कर्ज फिटरो कोनी, पछ फाशी कुण खावा? जगदीश महाराज। हा? फाशी कुण खावा? म्हणजे कर्ज तम लेरे न फाशी म का खाऊ? अरे कॅप्टन कुण छ टीमेरो? जगदीश महाराज। पण फाशी कुण खाय? जगदीश महाराज। का तू खायची? मग कशान खाऊ? खाल्लं नाही? हा। महाराज ही जर मरजो नी। जबरीच मारे लार बेटो। रे तर बापा जग पज। अरे मन मारन तम कत जावचो? आम दुसरो महाराज देखला जा। के ई संसार छ। महाराज घाटो जी, संदीप महाराज। ऊ चिवा मारेन तमेन। चिवान हम देखला जा। हा। हरी रेवा राठोड उमरदरी येने समुत 101 रुपया। नवनाथ रामराव जाधव येने समुत 51 रुपया। विष्णु उत्तम जाधव 51 रुपया। विठ्ठल बंशी जाधव 51 रुपया। बंडू राठोड मांडवा ई बापुरो समदी येने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। उत्तम हरसिंग राठोड 51 रुपया। वसंता पवार सावळी येने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी देख लिदे संसार। हा, हा। सारी देख लिदे, आत काई छे? काई छे महाराज। हा, कर्मगती घण खतरनाक छे, केनी चुकी कोनी। अन चुकेनी। भगवानेन सुद्धा धरती पाणो पडो आणि कर्मेरो भोग भोगणो पडो। मरण जाणू पडो। तमार हमार काही वेगळी बात छेनी महाराज। छेनी। वोर सारू कर्म आचे करते चालो, कहा तो आंग प्रश्न छ। मोठे प्रश्न। अब तू जर रोडेती चलो जारो वीस एकंद म्हणा। हा। रोडेती जारो वीस। हा, लनी चाल रोजून लनी। ये रोडे चाल रोजून। हानू कोनी, मोटरसायकल येती। मोटरसायकल आहे, हा, ल। तोन जातू जातू जर आंगेती पोलीसवाळा दिकागे तो काई करीस? मग दुसर वाट ढूंढीव। का? दंड भोवळा 200 रुपया। छोडेनी पोलीसवाळा। अन जर कागदपत्र वगैरे ओके बी येतो? ओन राम राम ठोकन जाऊच बस मग। बंदे कागद रे पर। पण आवडीक रोड क्रॉस करे सारू जर गलती वेगी तो 200 रुपयार दंड छ। पण आवडा भलो जीवन सहज छेनी महाराज, येन बी दंड छ। येन बी? येन बी दंड भरणू लागत। येन बी देव पूछिय। हा। देव पूछिय मनक्या जना काई कियो र, देव पूछिय। वा वा। देव पूछिय सजन जना काई कियो र। हा वा। देव पूछिय याडी बापेर सेवा कीदो काई? किदो, किदो महाराज। बाई ती बाई नाही वागतो तो काई? करायच कोण वागो? पच? पाणीर मोरी सारू बाताबाती पडे। ए भेनेन पामणी तू लातो तो काई? दी वणा। तिसरी वणा आवगी तो काय हाकलतो तो काय? कोनी, कोनी। पच? दी वणा हारी गीत लावणा। साळी सारू चोळी बांगडी मोलातो तो काई? हिंगोली। काई हिंगोली? हिंगोली जातो तो ले ना। साळी लेन, साडी लेन। हिंगोली। साळीन, साडीन तो समजीन भाषा मार। मार भाषा वोनून कळच, जे बेट गे वो आसरे। तोन कळच काय? तू मरगो मारला तरी तोन कळेनी। मन तो वेगो। इंग्लिश बी वस्त मार। हा। मराठी मालम छ के? हा। समजेन पण तोन झाको। हिंदीर तो वाटच मत जायस का? हिंदीर पण तो विषयच मत काढे। हिंदी घण परफेक्ट छ मार। हा, हिंदीन चॅलेंज छे। हिंदी। एकोळा हम भजनेती अरे आरणी सामुतीन भोईनी फाटाच मानो राखन हम थाम गेल लगी विक्रे सर। गाडी मेती उतरे, हम गाडी कन उभे वेरे न ई चलो गो कोरे कन। कोर मुस्लिम समाजेरो। उ खेतेम चक्कर देन आमेलो न ई वोर कन चलो गो। अब आपणेन हिंदी जमेनी तो मनक्या नाही, मराठी बोलेरो। मराठीच तो जमेनी। पण हिंदीर वाट कोण जायरो। ई चलो गो न वत जातानी देखरो, कोरेर खेतेम तुरी र। ई हुबर कोण कोरेन करो, बाप रे। तुम्हारा वावरा है क्या बोले? कोर कला क्या? तुम्हारा वावरा है क्या बोले, वावरा। कोरेन हाई छिनीन कोई छिन खच काय हो? कोर हानू हानू कर दिनो। कोर हेटे उचेती देखरो की साळो ई दिकारो छ, एवढी रोज पण भाषा कुणस बोलरो छ। क्या तूर है बोले तुम्हारी? हेटे से तो ऊपरे लग निरा फळ्याच फळ्या दिख रहा है बोले। बाप रे बाप, लदड़ बदड़ तुरी तुरी आ रही बोले। मैं बोलता बोले, तुमको एक ओळी में एक पोता धर के चलो बोले, तुम होताच बोले। क्या करे बोले, हमारे अभी तुरे आया था, सूखा गया था बोले, सवार हम काट रहे थे बोले, आज दाताळा गिताळा घस लिया बोले। हाँ। आणी गिणी वो करते ना, वो कर लिया। सवार काटने जाने वाले थे, लेकिन सांझवणा पाणी आया बोले। अतरा आया, अतरा आया, सब सुक्या फळ्या झड़ गया। अब वो नवीन नवीन हरे हरे कादरा फूट रहे बोले। और वो थोड़ा थोड़ा फूट रहे भी, एक एक दाना वाली आएंगी बोले, उसमें भी बोले वो रोजड़े बहुत सता रहे बोले हमको। क्या करे, कोर हाथ पकड़ो न टर टर घिसतो लाए हमारे सब। बोले, भैया, मको क्या ये आदमी तुम्हारे साथ है? मको हाँ। फिर ऐसे खतरनाक आदमी को खुला काय को छोड़ते बोले तू? डालो बोले गाड़ी में। मको काई केतनो तू, बस काईच कोनी बा, ओन केरोच कला फक्त की लदड़ बदड़ फळ्याच फळ्या आ रे बस। मको तोन छोड़ दिनो, बद बद कुटेन चावतो तो मको तोन। ई हिंदीच वर तरी हिंदी बोलच। एकदम गाडीर काम चालू, मेकॅनिकल गाडी हेट भरा मेलो, हम चाया पेन जा मेले, ई वत बेटो वेरो। बेटो वेरो तो बेटो वेरो। बोलेरोच कोनी, मयन 17 वणा के तू हिंदी बोलेर छेनी। बेटो बेटो घाम गिम पुसन वत केरो, बाप रे, क्या तड़का तपरा बोले, सारी डील को चटके चटके लग रे बोले। कोर अतरा जोरती भार लिकड़ो गाडी रेटेती। जाणा कुणूच बास हुई। कोर केला तू जाणार रे बोले। क्या बोल रहा तू, जा ना उधर। येन आवगी रीस, काम गिम वेगो, हम कार्यक्रमेम चले गे, बॅटरी काम कोनी किदी हमार। हा, नाम उठी कोनी गाडी। परबाती परबाती निकळे हम। हा। अन आतू आतू कोरेन फोन कर दिने, तू दकाने पाजो, ई कला बला कला, मन भांडोच कला, मन हात वतोच कला। आज कुटूच कला। पण हम आये, गाडी वत थंबाय, ई लगे इमेतीच बेटो तो किनर साइडेती। वोतेती प्रकार, ओ, का बोले, धाई धाई फंसा डाला बोले तुम, रामपुर, रामपुर में गाड़ी नहीं उठ रही बोले। हाँ? कोर कला, तेरे को कल भी बोला, तू बोल मत, इतना मारूंगा बोले। ई हिंदी छ ओर। ई हिंदीती घणो प्रेम छ ओन तरी बी। आपण इंग्लिश शेरांग। म्हणजे? मन 75 मार्क छ इंग्लिश। 75, कुणसे वर्गेम? आठवा। मॅट्रिकेम कतरा छ? 35.50, 35.5 मार्क। वही बळजबरी दे मेलेत पण। लटकत लटकत पास। चालू विषय प्रिया, विठ्ठल बंसी जाधव, ई बापुरो छोरा, कार्तिक विठ्ठल जाधव, ई बापुरो पोतो, प्रतीक विठ्ठल जाधव, ई सुद्धा पोतो, विजेता विठ्ठल जाधव, ई बापुर बोडी, पारुबाई बंसी जाधव, ई बापुर धर्मपत्नी, ये परिवारे सामुती 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वसोज नंदाबाई नागोराव राठोड यांच्या सामुती 51 रुपया, रुक्मिणाबाई भागोराव राठोड 51 रुपया, प्रियंका सुभाष जाधव यांच्या सामुती 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया कर्तव्येन यश दिये, कमाई माई बरकत दिये। करतानी जीवन बार बार छेनी, जीवनेर माई संधी बार बार छेनी। खूब सुंदर असो जीवन छ, फक्त जीवन जगतू आय चाय, जीवनेन वो मार्गेन ले जातू आय चाय। वा रे वा। करम करो भरी जवानी में बुढ़ापो कुण देखो? कुण कुण देखो छ, कोई कोनी देखे। करतानी, हा, जीवना these दनेरो रे, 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 मनाच्या थोडा दनेरो रे, जीवना these दनेरो रे। पामणो थोडा दनेरो रे, पामणो थोडा दनेरो रे, जीवना these दनेरो रे, जीवना these दनेरो रे, मनाच्या थोडा दनेरो रे, जीवना these दनेरो रे। करल आछे करम, जगाल तारो धरम। ए भिया बोल। मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। वा वा। जगल माने पानेरो रे, जगल हे माने पानेरो रे। जीवना these दनेरो रे, जीवना these दनेरो रे, मनक्या थोडा दनेरो रे, जीवना these दनेरो रे। ओहो, जीवना वा वा। These दनेरो रे। वा। जीवना थोडा दनेरो रे। ये चालू विषय प्रिया मीराबाई संदीप राठोड बोरखेडी तांडा। ये हमार संदीप महाराज येनूर अर्धांगिनी। तांडरीच के नी? कोनी अर्धांगिनी आचो वाटच। हा, तांडरीच क। ये तिसरे नंबरेर बेटी छ बापूर। येनेर सामुती 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवणार कर्तव्येन यश दिये, कमाई बरकत दिये। करतानी जीवडा करल र आछे करम। बाबा। जगाल तारो धरम। बाबा। मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। बाबा। जगल माने पानेरो रे। हा, हा। जगल माने पानेरो रे जीवडा। These दनेरो रे जीवडा, these दनेरो रे, मनक्या थोडा दनेरो रे जीवडा, these दनेरो रे। ए, मत कर मारो मारो, कुण छ र केरो। ए भिया, बोल, बोल, बोल। तारी झूठो पसारो, खेळा मतलबेरो। वाह, छूट जाय सारी। दनेर जीवडा छ। दी दनेर या जीवनेर माई एक प्रकार आपण हा, हा। 10 पिढीर विचार न करता आजेर आनंद ला, सवारेर काही चिंता करेर गरज छेनी। आज जग ल सवारेरो छोड, आशारे माई मत पड, केतू आयेनी भिया। कना काई कना काई घड, कना काई घड जे केनी। केनी मालम छे। केतू आयेनी, वोर सारू सवारेर चिंता छोड, आजेरो जीवनेरो आनंद वारे लेल। लेल। प्रत्येक दन शेवटेरो समज। आणि जग। वोर माई जीवनेरो आनंद छ। वारे वा। हा, वोर सारू साधू संत सहानुभूतीरे माई जगच करतानी वोनेन संतोष छ, वोनेन पूर्णपणो छ। हा वा। आपण आशावादी जीवन जगाचा करतानी आपण हा, दुःखी छा। दुःखेरे माई छा। करतानी बाप चलोगो। हा, जन्म दिनी याडी, वोन तारी गोडी, एक पल बेटा रे, तोन कोनी छोडी। जाणी पेटेरो गोळा रे, मत भूल वोन बाळा रे। मत भूल वोन बाळा रे। ओ, मत भूल वोन बाळा रे। जन्म दिनी याडी, वोन भारी गोडी। कोनी छोडो बापा रे, तोन एक घडी। जाणे पेटेरो गोळा रे, मत भूल वोन बाळा रे। मत भूल वोन बाळा रे। ओ, मत भूल वोन बाळा रे। ओ, जसो एक पक्षी जाव जंगले। पिली पिला सारू ऊ तो चारो लेन। ए भिया। हा, पिली पिला खोपा माई धर मनेन। ए हा, वा, वा। तरी चली आवच र चारो लेन। ए वा, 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 चाला। वसो वोनू रो लळा रे। मत भूल वोन बाळा रे। मत भूल वोन बाळा रे। ओ, मत भूल वोन बाळा रे। जन्म दिनी याडी, वोन भारी गोडी। एकदम झिरो करन चलगो। कोनी बाप कोनी छोडो रे, तोन एक घडी, जाणे पेटेरो गोळा रे। वा वा। मत भूल वोन बाळा रे। आवाज कमी कर गो। हा, मत भूल वोन बाळा रे। वा वा। भुले सरीक वात छेनी। छे, छे। बाप बना चेपलेरो हिंडेर बाद बी अवलादेन खांदे पर लेतानी हिंडोच। हा। याडी रातभर एक प्रकारे पेटे पर लेतानी थपथपान सवारे वाळ। याडीच वळ भुले सरीक वात छेनी रेद। भुले सरीक वात छेनी, याडी बाप भुलायेर वस्तु छेनी, याडी बाप भुलायन चायनी। कहा तो भगवान ये धरती पर या शेती वेगळो जर केनी तरी बनावे तो याडी आणि बाप। बाप छ। वतरा प्रेम, वतरा एक प्रकारेरो जिव्हाळा ये धरती पुटे याडी बापेर व्यतिरिक्त हा। कती छेनी। शेती मोटो प्रेम छे धरती परेरो याडी आणि बापेर। बापेरो। वा, वा। हा, हा, रोव मारी याडी, का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हा लाई। सोजो मारो राजा, हनु केन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे, आपणेन वो बाटी खराये। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराये। जनाचा तो तो आधार, जना छोडे वोनूरो हात। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे, आपणेन वो बाटी खराये। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराय। जनाचा तो तो आधार, जना छोडे वोनू रो हात। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। याडी बाप जन्म दिने छ, नुसती उपकार छ। वा, वा। हा? घणो मोटो उपकार छ याडी आणि बापेरो। आपणे प्रिया परतफेड वेनी, आपणे पेट जन्म देतानी उपकार फेडू शकनी। हा। पण छोटी छोटी अपेक्षा पूर्ण करेरो प्रयत्न करा, ईच तमार हमारो कर्तव्य छ। पुंडलिक महाबळी विठू आणिला हा, भूतळी। भूतळी। याडी बापेर सेवारे माई ऊ ताकद छ की भगवंत सुद्धा आता तानी याडी बापेर सेवार दखल लच, ई ताकद याडी बापेर सेवारे माई छ। पुंडलिक एक प्रकारे याडी बापेर सेवा किदो आणि भगवंत आबे लको हुबो रेगो तो वोन बसारे वाळो पैदा हो कोनी। याडी बापेर सेवार ताकद छ। हाँ, बहुत कमाई धन दौलत, बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई है। अरे लाख नहीं है, खाक है सब, इस राज को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना। उपकार घणो मोटो छ। उपकार घणो मोटो छ याडी आणि बापेर। बापेरो। ओर सारू साधु संतेर वचने परिया, साधु संतेर बोले परिया ध्यान रकाडा। भगवानेर प्रतिरूप, भगवानेर एक प्रकारेर प्रति याडी आणि बाप छ, ओनेर माहिती मळ जाय आपणेन, पण आपण देखिया जना। हा, हा। बाप स्वाभिमानी बाणा, त्याचा कणकरकणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्यांचा रुबाब। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळतो घर। बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी। सेती वेगळो प्रेम छ बापेरो। अतरी वेवी सेवा स्वर्गीय बापूरे चरणी म अर्पण करू छू। अन मार सेवान मातेशीक विराम दू छू। बोलता बोलता काही चुके वेगे, माफ करो, अस प्रार्थना करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।